सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रेलवे में नौकरी के बदले जमीन लेन-देन मामला में लालू राबड़ी आवास समेत 16 ठेकाना पर कल सीबीआई मारलक छापा। पूर्व उप मुख्यमंत्री सुशील मोदी कहलका कि लालू ई बताथन कि 141 गो कीमती भूखंड के मालिक आखिरकार ऊ कइसे बनलन। ज्ञानवापी मामला के सुनवाई सिविल जज के जगह पर अब जिला जज करतन। राजगीर, बोधगया आउ पटना के कैकन क्षेत्र में बिजली के आपूर्ति हरित ऊर्जा से कैल जात। ट्रांसपोर्टर हत्याकांड मामला में पूर्व मंत्री विजय कृष्ण आउ उनकर बेटा चाणक्य के हाईकोर्ट बरी कर देलक। रोड रेज मामला में कांग्रेसी नेता नवजोत सिंह सिद्धू आखिरकार कैलन समर्पण। समर्पण के बाद उनका पटियाला जेल भेजल गेल, जहां ऊ कैदी संख्या 241383 हथन। उनकरा एक बच्छर के सश्रम कारावास भेटायल हे। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 24वां दिन हे। दुनो में से कोई हार माने ले तैयार न हथन। दुनो तरफ से हमला जारी हे। ऑस्ट्रेलिया में आज आम चुनाव हो रहल हे। 15 बच्छर के कार्यकाल पूरा करे वाला ऑस्ट्रेलिया के पहिला प्रधानमंत्री बनलन स्कॉट मॉरिसन। श्रीलंका में ईंधन खत्म हो गेल। एकरा चलते स्कूल, कॉलेज आउ कार्यालय बंद कर देवल गेल। आरएसएस के प्रशिक्षण शिविर 21 तारीख से 10 जून तक दया प्रकाश शिशु विद्या मंदिर माड़नपुर गया में आयोजित कैल जाए। इमामगंज के संग्रामपुर गांव में हथियार से दूगो आदमी के हत्या कर देवल गेल। गुरारू के बदौला गांव भी हाईवा के धक्का से कपस्या के पूर्व सरपंच राम लखन सिंह के मौत के है खबर। फतेहपुर में लगतरिये हो रहा है पालतू सुअर के मौत। और कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 5 विकेट से हरा के 4 बच्छर बाद कटौला प्लेऑफ के टिकट। थाईलैंड ओपन में पीवी सिद्धू सेमीफाइनल में पहुंच गलन। आओ आईपीएल के आज के मैच में जब मुंबई के दिल्ली हरा देलक तब ओकरो प्लेऑफ में जगह पक्का हो जाओ। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, जहां तहां आंधी पानी पत्थर गिर रहा है, बाकी गर्मी भी है। गर्मी से बचथिन, आंधी तूफान से बचथिन, कोरोना से भी बचे ले मुंह होना पर मास्क लगाथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।